अस्सलाम वालेकुम जी। हम आए हैं 2024 के पहली को न्यू ईयर मनाने जी। मेरे साथ हैं जैद भाई, आतिफ भाई और हमजा भाई और मलिक भाई और एक और दूसरे भाई कौन है? आकिब भाई। वो मसरूफ तरीन बंदे ने। हैप्पी न्यू ईयर। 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 गुड गुड सर अगर कोई बंदा साडी बंदे ਨੂੰ ਲੈਂਗੁਏਜ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਸਾਨੂੰ ਵੀ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਪਰ ਦੋ ਚਾਰ ਲਫ਼ਜ਼ ਹੀ ਆਉਂਦੇ ਲੇਕਿਨ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਗੁੱਡ ਨਾਤਾਰ इधर भी ठीक कर रहे हैं। आ जाइए जी आके भाई मलिक जी इधर गोतने तौर करो यार। मलिक जी गोतने तौर कह दो जी। लाइक ते सब्सक्राइब जरूर करना। हैप्पी न्यू ईयर टू एवरीवन। स्टॉकहोम स्वीडन तो गामलस्तान इस वक्त मौजूद है। शेयर लाइक ते सब्सक्राइब ठोके क्रूज दी बनाओ। क्रूज आ गया। हैप्पी न्यू ईयर तो कुछ ही लम्हा बाद क्रूज का सामने आया। पुराना क्रूज ए इन्हां दी रवायत मजा नहीं आया। हैप्पी न्यू ईयर। अरे मुझे तुरंत लाग रही है इसको। ओ यार ये सड़ो
बन के बना के दिया पहला Tot niet tot. ਉਹ ਪੁਲਸਾਂ ਪੈ ਗਈਆਂ ਜੇ चलो क्या फोटो खींचते हो
Fuck all that shit. The sun was the best food. ਆਪਣਾ ਚੱਕਰ ਤਾਂ ਪੂਰਾ ਕਰੋ ਨਾ। ਗਾਣਾ ਜਾਣਾ ਜੀ, ਕਿਹੜਾ ਡਿਸਕੋਟੇਕ ਜਾਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹੈ? ਓਪਨ ਡਿਸਕੋਟੇਕ ਆ। ਅੱਗੇ ਹੈ ਤਾਂ ਸਾਰਾ ਜਿਹੜਾ ਨਾ ਪਾਸਿੰਗ ਅੰਦਰ ਬੰਦਾ ਹੋਣਾ ਸ਼ਾਇਦ। ਓਏ ਆ ਜਾਓ ਮੰਦਰ ਆ ਰਹੀ ਹੈ ਸਰ। ਇਧਰ ਅੱਗੇ ਦੇਖਿਆ ਹੈ ਤੁਸੀਂ ਕੀ ਹੈ? ਇਹ ਜੀ ਯਕੀਨ ਕਰੋ, ਇਹ ਵੇਖੋ। ਪਿੱਛੇ ਵੀ ਸਾਰਾ ਦਰਿਆ ਜਾਂਦਾ ਟੋਟਲ। ਆ ਜਾਓ ਇੱਥੇ। देखो पाकिस्तानी बंदे की करते हैं डिस्को वाले। Come on,